जय हो। बिदुक बाम्हन के बीते के बाद, मरे के बाद, ओकर पत्नी के नाम रहिस चंचुला। बड़ा चंचल, जथा नाम तथा गुण। चंचुला अत्याचारी रहिस, नारी होके भी अत्याचार करे, दुष्ट व्यवहार करे। अब पति तो मर गे, कुछ दिन के बाद ओकर मइके के मन आइन, टूर जात हन कि आजो काल जाथे नी, चंद्रहासिनी जाथे, डोंगरगढ़ जाथे, ओ दहन के मन हमर दहन आथे, जतमई, घटारानी, त पूजा उजा कम करथे, सेल्फी लेवई जादा रथे। त सेल्फी लेवत रथे जादा, उच बुता तो एते जाना। घटारानी म दनाक ले गिर गे, सेल्फी के चक्कर मरिच गे। पूजा करे गे हे ते पूजा कर, सेल्फी के जगह म सेल्फी ले। बोलो भागवत भगवान की जय हो। जिस काम से हम जाते हैं उस काम को हम पूरा नहीं करते, उस काम को अधूरा करते हैं। अउ नाम काकर होथे? दर्शन करे ल जात हे। अउ उहाँ दर्शन परसन कम, चरित्तर जादा होथे। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। बिदुक ब्राह्मण के पत्नी चंचुला अपन परिवार के साथ धाम करे ल निकल गे। अब एके झन, पति तो मर गे, त अपन परिवार के साथ, भाई मन साथ, भौजाई मन साथ धाम करे निकली। तो तीरथ धाम के दर्शन करत करत जावत हे। इतना पाप करे हे, इतना पाप करे हे पंडिताइन हा कि ओकर न लोक सुधरे न परलोक, अतका पाप से भरे हे। अब तीरथ धाम करत हे। बढ़ते बढ़ते तीर्थ यात्रा करते, गंगा स्नान बनाते हैं, शिव जी के मंदिर जाते हैं। माता गंगा के स्नान कर भगवान शंकर के मंदिर में आज दर्शन करना हे, एक जगह रुके। अब वो मंदिर में शिव महापुराण होत रहा हे। बोलो शंकर भगवान की जय हो। जे धाम में गिन, स्नान करिन, नहा खोर के अब मंदिर के दर्शन करे ल गिन, सब पूजा पाठ करिन, यहू करिस, त मंदिर के प्रांगण में श्री शिव महापुराण के कथा पंडित जी वाचत रहा हे अउ कथा चलत रहा हे। त शिव महापुराण के कथा ला सुने बर चंचुला बइठ गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बइठ गे कथा सुने। अउ जब कथा सुने ल बइठिस, तब महाराज बतात रहा हे, जे पाप करथे तेला मरे के बाद कतका तकलीफ मिलथे, तेला गिन गिन के बतात रहा हे। ये करम करबे ते सजा पाबे, वो करम करबे तो सजा पाबे, सबके लिए सजा तय हे। जैसी करनी वैसी भरनी के फोटो आथे। मरे के बाद तोर जीव जाथे तेला खौलत कड़ाही में डालही, हाँ? अनेकों अनेक दंड के प्रावधान परमात्मा बना हे। अब ये सब ला भागवत वाला महाराज वर्णन करत रहा हे कि ये धरती में रहि के जे अत्याचारी पाप दुराचार करही, तेकर मरे के बाद का गति होही, वर्णन करत। चंचुला कथा के माध्यम से सुन के डर्रा गे, "दाई, मैं तो जीवन भर अब्बड़ पाप करे, कइसे करों?" बहुत दुख होई, डर हो गे चंचुला, भय हो गे। भागवत कथा समापन करिस महाराज, आरती के बाद सब जनता चल दिन। चंचुला महाराज कर गिस अउ गोड़ में गिर के, "प्रणाम महाराज।" "खुश रहो।" वहू पंडिताइन, "मैं निवेदन करत हूँ महाराज।" "का निवेदन?" "मैं जीवन भर अच्छा काम नइ करे हूँ, केवल पाप कमाए हूँ, अत्याचारी करे हूँ, दुराचारी। अब ते अभी बताए कि अत्याचारी दुराचारी मरे के बाद कोन से गति होही, ओकर जीव कहाँ कहाँ नइ भटकही, तब मैं ओकर से मुक्त होना चाहत हूँ, मोर भय दूर हो जाए, दया कर कोई युक्ति।" तब पंडित जी कथे, "बेटी, अभी चलत हे शिव महापुराण, एकर ले बड़े युक्ति नइ हे। शिव महापुराण हा शिव के साक्षात रूप हे।" बोलो शंकर भगवान की जय हो। साक्षात रूप हे, शिव के बाम अंग कथे। शिव महापुराण ला शिव के बाम अंग बताए गे। अंग बताए, अंग मतलब शरीर, मतलब शिव महापुराण साक्षात शिव हे। अउ जे पुराण के कथा सुनही, ओला भोलेनाथ के कृपा मिलही, परम पद के प्राप्ति होही, मोक्ष गति पही, अउ यहू लोक संवरही ओकर, अउ परलोक संवरही। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। तो चंचुला बड़ा प्रेम से रोज के शिव महापुराण कथा। मंदिर में रुक गे, अपन मइके वाला मन ला छोड़ दिस। तुमन ला जाना हे, जाव, कहाँ कहाँ किंजरहू, तुंहर बस ला किंजरो, मोला कथा सुनना हे। पंडिताइन चंचुला शिव महापुराण के कथा ध्यान पूर्वक सुने लग गे। कथा जीवन के व्यथा ला दूर करथे। बोलो शंकर भगवान की जय हो। हमर जो जीवन में उतार चढ़ाव आथे ना, अब हम चिंतित हन, दुखी हन, तो भगवान के कथा सुनो। कथा सुने से व्यथा दूर होथे। भगवान विवेक ज्ञान के वृद्धि करथे, जेकर से ते मुश्किल काम में उबर जबे अउ बेड़ा पार हो जाही। चंचुला मन लगा के शिव महापुराण के कथा सुनत हे, अउ पंडित जी कथा सुनावत हे। हाँ, संध्याकालीन आरती होय, उही मंदिर में साफ सफाई करे हो, बस गे वो मंदिर में। पूरा एती परिवार ला छोड़ दिस, अकेली मंदिर में बस गे। अब पंडित जी के पूजा के समय पूजा ही मांजना, साफ सफाई, झाड़ू पोछा, भोलेनाथ के सेवा में तनमग्न होगे। त ओ पार जे करम करे हस पहिली, अउ ओकर बाद अच्छा करम चालू करबे, त तोर अच्छा करम के पावर हा तोर गलत काम करे रहे तेला घटा दे, मतलब तोर पाप मुक्त हो जाए। ओकरे सेती कथे, जब जागे तभी सवेरा। इंसान माटी के पुतरी हे, अउ अतका गलती करथे, होनाच हे, कहीं न कहीं त्रुटि रोज के होनाच हे। एको घांव न एको घांव फट ले लबारी मारे ला लाग जाथे। नी, ता अच्छा सन सब्जी बनाए हन, अउ एक कनक बांचे अउ दूसरा मांगत हे, अउ तोर मन हे अउ खांव। नइ हे दीदी, सिरा गे कहि दे, लबारी मार दे सागिन बर। हैं? बोलो शंकर भगवान की जय हो। चलते चलते कई ठन जीव के हमर से हत्या हो जाथे। ते रेंगत हस, सामने देख के नीचे चांटी खुंदा गे, मर गे, जीव हत्या हो गे। अब बड़े जान ला मारबे तभे पाप परही नी। रेंगत रेंगत तोला खूंद दे, मर गे, ओकर दोष तोला पर गे। बोलो शंकर भगवान की जय हो। कथा सुने से जीवन में जो हमर व्यथा हे, ओला भगवान दूर करथे। आज चंचुला मन लगा के कथा सुनत, सुनत, सुनत पवित्र हो गे, निर्मल। कथा रूपी गंगा नहा दिस ओकर शरीर ला, अब वो निर्मल हो गे, पाप मुक्त हो गे। अउ शिव महापुराण के कथा संपूर्ण होइस। पंडित जी मंदिर में पूर्णाहुति करिस, ओकर बाद चंचुला के मन अब पाप मुक्त होके सुंदर निर्मल हो गे। अउ निर्मल मन हो, जन सो मोहि पावा। परम पूज्य गुरुदेव महाराज लिखे गोस्वामी, भगवान कोन ला भाथे? निरमल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न भावा। मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल जन मन सो मोहि पावा। बोलो शंकर भगवान की जय हो। निर्मल मन जन सो मोहि पावा। जेकर मन निर्मल रथे, ते भगवान के दया प्राप्त करे के अधिकारी रथे। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा, अभी बइठे हो ते जगह साफ हे नी? आई चटई हा वो सफा हे नी? तब बइठे हा, अब गंदा रही ता नी बइठे। गंदा जगह में जब भगवान, ए श्री राम, इंसान नी बइठे, तो मन ह मइलाहा हे तो भगवान के दया मिलही का? नी मिले। मन ह पहिली साफ करना जरूरी हे। सबसे पहिली मन पवित्र होना हे, तब बाकी काम तोर से अच्छा होही। मन ह दूषित हे, त ते करबे ते काम अच्छा नी होय, सच्चा नी होय, ओमे कोई न कोई त्रुटि आ जाही। बोलो बजरंग बली की जय हो। मन चंगा कठौती में गंगा कथे नी, मन हे चंगा कठौती में गंगा, मतलब मन चंगा करके ते घर में भी पूजा करबे, त तोर टंकी के पानी ह गंगा के पावर बताही। बोलो शंकर भगवान की जय हो। अब मन चंगा नहीं हे ना, त ते गंगा में चिभरई हो जा, कोई मतलब नहीं। भगवान ह पुकार सुनथे मन के। हाँ, तोर मन में का भावना हे, तेला वो देखथे। देख, भगवान के पूजा सब करथे, एक से बढ़ के एक पुजेरी हे दुनिया में। त भगवान पूजा करे के बेर काला देखथे, ते चढ़ात हस सेव तेला, केरा तेला, धुन मिठाई, तेला ओला नहीं देखे। तोर पूजा करे के बेर तोर मन में भाव का हे, तेला देखथे भगवान ह। हाँ? अब उही भाव से तोला फल दिही। जइसे भाव बना के ओकर पूजा करबे, उसने भाव से तोला फल मिलही। बताए के मतलब, कमाए ल गे हस काकरो घर, जतका कमाबे ततकी रोजी पाबे। हैं? एक ठन खेत ला ठेका ले हस, एक दिन में कर देबो कहिके, नी सके, आधा कमाए, त तोला आधा मिलिस नहीं, पूरा कर देबे, पूरा मिलही। भावना सच्चा हो, मन पवित्र हो, तो भगवान के पूजन अर्चन के पूरा पूरा फल मिलही। बोलो शंकर भगवान की जय हो। शिव महापुराण कथा सुने के बाद पवित्र मन लेके विचार करे लगे, महाराज, मंदिर में कब तक के रहे रहूं, रहे के ठौर ठिकाना महूं ल ढूंढना हे। तो गोकर्ण नामक स्थान में चंचुला वास करिस। बोलो चंचुला मैया की जय हो। गोकर्ण नामक स्थान में निवास करिस चंचुला पंडिताइन। अउ अपन पूरा उमर ला ऊंचे भक्ति करत, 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 करत बिता दिस। अंत में चंचुला के भी अंत होगे। बोलो शंकर भगवान की जय हो। त शिव जी के भक्ति करत करत मरिस हो। त शंकर भगवान इतना प्रसन्न होगे, ओकर बर विमान आइस। बोलो शंकर भगवान की जय हो। विमान। अउ ओला कहाँ लेगिन? शिवलोक। मरे के बाद वो कहाँ पहुंचिस? शिवलोक। अउ शिवलोक में जब चंचुला मरे के बाद पहुंचिस, त गेट कर ओकर आरती करिन। भागवत कथा म सुने हो, धुंधकारी, हैं? सात गांठ के बांस बंधाए रथे, तेमे प्रेत आत्मा बइठे रथे। श्रीमद् भागवत महापुराण में धुंधकारी कथे हो, अत्याचारी रिहिस, कथा होवत जाथे, गांठ फटत जाथे। 7 दिन के सात नारियल टूटे के बाद धुंधकारी मुक्त होके भगवान के रथ में बइठ के भगवान के धाम ला प्राप्त करे हे। बोलो शंकर भगवान की जय हो। वइसने चंचुला मरे के बाद शिव के गण विमान लेके आइन अउ चंचुला माता ला शिवलोक ले जाए लगे। बोलो शंकर भगवान की जय हो। त शिवलोक में ओकर आरती करिन शंकर के गण मन। माता पार्वती वहू हा स्वागत करिस चंचुला के। अब शंकर जी के भक्ति करिस तब सोच कतका फल पाइस, मरे के बाद शिव धाम पागे। अउ शिव धाम में गिस त स्वयं पार्वती स्वागत करत हे, शंकर भगवान स्वागत। अउ चंचुला ला शिवलोक में राखिन, देख ओकर परलोक सुधर गे। ये लोक में रहि के जो शिव भक्ति करिस, मरे के बाद शिव धाम पागे, अउ चंचुला ल कतका बड़े पदवी मिलिस। माता पार्वती ओला अपन सखी बनाइस। सखी, हाँ, नौकरानी नी राखी, नौकरानी राखना अलग बात, सखी, दोस्त, सहेली। चंचुला शंकर जी के कैलाश में रहे लग गे। बोलो शंकर भगवान की। मरे के बाद शिव धाम प्राप्त होगे। अब माता भवानी के सहेली बन के चंचुला कैलाश में निवास करे, पार्वती के संगे में रहाय चंचुला सखी। माता रानी के सिंगार करे, मुड़ कान कोर दे, ओकर गहना गुरिया ल सजाए, नौकर वाला बूता नी करवाए माता पार्वती। काबर? शिव भक्ति करके यहाँ तक आए, सहेली बन के। समय बीतत रहा, बीतत रहा, एक दिन रोवासी लागिस। आत्मा रोइस ओकर, काकर? चंचुला के। मैं तो भोलेनाथ के धाम ला पा गे हंव, माता रानी के चरण सेवा करत हंव, लेकिन मोर पति मरे के बाद कहाँ गिस? वो तो अब्बड़ पाप करे रहिस। अउ नारी के धरम हे, पति यदि बीत गे, त ओकर सदगति बनाए बर नारी ल प्रयास करना चाहिए कि मोर पति के आत्मा मत भटके, मुक्त हो जाए, मुक्ति पा जाए। हमर बीच से, घर से कोई भी बीत गे, खतम होगे, तो जो बचे हे त परिवार के धर्म होथे। अच्छा धर्ममय आयोजन कर, ओकर पुण्य से वो मुक्ति पाही, ओकर आत्मा नी भटके। बोलो शंकर भगवान की जय हो। धर्म आयोजन ओकरे सेती होथे। हाँ, आयोजक बने रथे, जजमान जजमानिन, ओकर बीच से कोई जीवात्मा विदाई होहे, तो ओकर सदगति के लिए धर्म के आचरण। अब चंचुला मैया रोत रोत सोचे लगे, भगवान, मैं तो ओ समय महूं अत्याचारी रहे हंव, लेकिन अब मोर भोलेनाथ की कृपा से जीवन संवर गे, लेकिन मोर पति के आत्मा भटकत होही, वो तो अच्छा बुता करे नहीं, वो मुक्ति नहीं पाय, अउ सही में वो मुक्ति नहीं पाइस, मरे के बाद प्रेत बनिस। बोलो शंकर भगवान की जय हो। प्रेत, जे आत्मा भटकथे ना, ते प्रेत योनि में जाथे मरे के बाद। हाँ। मरे के बाद जीव हा सीधा स्वर्ग या नर्क तत्काल नहीं पहुंचे। इहां ले मरे के बाद जी छूटथे ना, त तुरंत स्वर्ग अउ नर्क नहीं जाय। बीच में ओकर नाप तौल होथे, हाँ, दरबार लगथे कि ते अच्छा करम करे कि गलत करम करे, कतका अच्छा करे अउ कतका गलत करे, ओकर नाप जोख होथे, तेकर बाद ओकर अनुसार ओला प्राप्ति होही। गलत कर्म के पलरा भारी होगे त नर्क के द्वार खुल जही, अउ सत्कर्म के पलरा भारी होगे, स्वर्ग के द्वार खुल जही। बोलो शंकर भगवान जय हो। चलो ताली बजा के भोलेनाथ के भजन लो। बोलो शंकर भगवान की जय हो। सावन में शिव जी ला मनाबो, बेल के पतिया ला चढ़ाबो। जय हो। सावन में शिव जी ला मनाबो, बेल के पतिया ला चढ़ाबो। सावन में शिव जी ला मनाबो, बेल के पतिया ला चढ़ाबो। ओ कांवर में गंगा जल लाबो, भोला अवघड़िया ला नहाबो। कांवर मा गंगा जल ला लाबो, अवघड़िया भोला ला नहाबो। जय हो। जटा जुट भोला के सर मा गंगा माई बिराजे, वासुकी नाग हे गल मा गलेन कुंडल साजे। जय हो। जटा जुट भोला के सर मा गंगा माई बिराजे, वासुकी नाग हे गल मा बिछित कुंडल साजे। मरघटिया के अंग भभूति भोला के तन में साजे। मरघटिया के अंग भभूति भोला के अंग में साजे। भोला के अंग में साजे, भोला के अंग में साजे। गांजा धतूरा भांग ल पी के भोला जी, गांजा धतूरा भांग ल पी के बम बम जी नाचे। आज भोला ला जी मनाबो, अवघड़िया बाबा ला मनाबो, बेल के पतिया ला चढ़ाबो, बेल के पतिया ला चढ़ाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मंदिर जाबो, भोला के दर्शन पाबो। चलो शिव मस्त रहो, तंदुरुस्त रहो, है नी? बीच बीच में हाथ ला उठात रहो, चुस्ती आही, सुस्ती नहीं रहा, है ना? चंचुला रोत रहिस कैलाश में बइठे बइठे, माता रानी के सहेली, सखी। त एक झन सहेली रोवत हे, त दूसरा सहेली ह पूछी नी, "कइसे रोथस बहिनी? का दुख पर गे तोला?" माता पार्वती पूछे लगे, "कैलाश में तोला कोई किसम के तकलीफ होत हे का? शिव के गण मन तोला सताइस का? का तकलीफ हे तेकर बर रोत हस?" त रोत रोत माता रानी ल बताइस, "मोर तो गति बन गे दाई, मोर पति कहाँ हे मरे के बाद? काबर ओ जीवन भर पाप करे रहिस, मोर पति कहाँ हे, अउ का गति में होही, उही ल सुरता करके रोत हों।" त माता पार्वती किहिस, "तोर पति हा कर्म गलत करिस, तेकर सेती मरे के बाद पिशाच बने हे।" बोलो दुर्गा मैया की जय हो। पिशाच। अब विंध्यवास पर्वत, विंध्याचल पर्वत में निवास करथे परेत बन के। त नारी ला बड़ा दुख होइस, ओकर पत्नी ला, "देख तो भगवान, मैं तो शिवलोक में हों, भगवान भोलेनाथ के अंगना में, अब मोर पति परेत बन के भटकत हे कथे, अब मैं इहाँ सुख भोगत हों।" बड़ा रोइस। अब माता पार्वती गोड़ ला धर लिस, चंचुला, हाँ, मर गे हे, लेकिन उहाँ सौहात हे। अतका पावर हे भगवान के दया आशीर्वाद। पार्वती के सहेली बन के मरे के बाद कैलाश में, अब पति के बात ला जानिस कि ओला मुक्ति नहीं मिले, ओकर आत्मा भटकत परेत बन। त नारी के धर्म हे, वो मुक्त हो जाए, ऐसे काम कर दे। कोई न कोई धर्म के आयोजन कर ले, जेकर सेती तोर दिवंगत आत्मा भटकत हे, ते मुक्त हो जाही। बोलो शंकर भगवान की जय हो। तब माता चंचुला हा पार्वती मैया ल निवेदन करिस, "दाई, ते सर्वशक्तिमान हस, तू चाहे तो सब कुछ कर दे, सीप के अंदर सागर को भर दे।" भगवान ओकरे सेती कथे, भगवान काबर नाम पड़े होही, भगवान हे, मतलब आम से हट के ओकर हर काम, तेकर सेती ओला भगवान कथन। ओ करही ते बुता ल इंसान नी कर सके। हाँ? हमन एक जगह ल देखथन, पाछू डाहर नी दिखे, दू ठन आँखी हे नी, एती ल देखबे तेती दिखत हे का? नी दिखे, लेकिन ओकर के ठन आँखी हे तेला कोई नी गिने सके। हाँ? ना हाथ हे ना गोड़, ना मुहूँ हे ना कान, ना आँखी, अउ बुता करथे, पूरा दुनिया ल चलात हे नी। हाँ? बिनु पग चलई सुने बिनु काना, कर बिना करम कर। पग चलई सुनई बिनु काना, कर विधि करई करम विधि नाना। बिनु पग चलई सुने बिनु काना, कर बिन करम करे विधि नाना। बिनु पग चलई सुनई बिनु काना, कर विधि करई करम विधि नाना। बोलो शंकर भगवान की जय हो। निराकार, भगवान के कोई आकार नहीं हे, ओला कथे निराकार। आकार ला कोन देथे? भगत ह। भगत ह भगवान के आकार देथे, जबकि भगवान निराकार हे, ओकर कोई एक रूप नहीं। कइसने हे तेला कोई नहीं जाने, कोई नहीं जाने। वो फोटो में बनाए रथे तहू नहीं जाने, वो अपन हिसाब से फोटो बनाथे। शंकर भगवान के बनाथे, राम भगवान के बनाथे, कृष्ण भगवान के, जबकि वो देखे नहीं, लेकिन बनाथे। त भगवान निराकार हे, अउ ओला आकार भगत देथे। जइसे ते मूर्ति गढ़ दे, धनुष धरा दे, राम बन गे, बंसी धरा दे, कृष्ण बन गे, डमरू त्रिशूल धरा दे, शंकर जी बन गे। भगत के ऊपर हे भगवान के रूप गढ़ना। भगवान निराकार, हाँ? बिनु पग चलई सुनई बिनु काना, अउ कर बिन करम करई विधि नाना। वो दया के सिंधु शिव के धाम में चंचुला माता रोवत हे, पार्वती मैया ल निवेदन करिस, कोई ऐसे युक्ति कर दे दाई, मोर पति मुक्त हो जाए, मुक्ति पा जाए। परेत आत्मा में भटकत हे, पिशाच बन के भटकत हे, दया कर। रोइस त महतारी मन के मन ह ना थोड़ा नरम रथे, कोमल, ममतामयी कथे नी, माता मन ला ममतामयी कथे नी, पिता मन ला नी कहे, हैं? पिता मन ला कइसे कहेंगे? कहाँ का भय दिखाथे पिता, हाँ? बच्चा हा बाप ला डर्राथे। कई झन मम्मी मन ला ते सुने होबे, "तोर पापा ल बताहूं, बतात।" तहन ओ लइका एकदम सहम जथे, "तोर पापा ल बलाहूं का रे, गलती करत हे, तोर पापा ल बलात हों।" लइका चुप हो जाही। पिता भैंस और माता ममता। बोलो शंकर भगवान की जय हो। महतारी के मन ह ममता से भरे, ओकरे सेती माता के दर्जा ह सर्वोपरि। ब्रह्मा विष्णु तक माता के पूजा करथे, तब रोज के काम चालू करथे। हाँ, ओकर पूजा करे बिना ओमन काम चालू नहीं करे, ब्रह्मा विष्णु महेश मन। काबर, उकर ले बड़े कोन हे? माता। दुनिया में सबले बड़े हे माता। बोलो शंकर भगवान की जय हो। बाद में पिता के नंबर हे, पिता ह सेकंड नंबर आथे, माता ह नंबर वन। वंदना तक करथो नी, अई आरती करे के बाद वो, त्वमेव माता, तेकर बाद पापा, पिता त्वमेव कथे नी, पापा के नंबर बाद, माता सर्वोपरि। त वो आदि शक्ति माता हे, जे कैलाश में बइठे माता भवानी, ओकर चरण में गिर के रोइस, मोर पति मुक्ति पाए, अइसे कोई जतन कर दे दाई, मोर तो जीवन संवर गे, मरे के बाद भी मैं शिव के धाम में हूँ अउ तोर सहेली बन के जीवन बिता, मोर पति मुक्ति पा जाए। अबड़ेच रोइस। त ओकर युक्ति बर माता भवानी कथे, एके ठन युक्ति हे। का? शिव महापुराण के कथा सुन लिही ना, त प्रेत योनि से मुक्त होके मुक्ति पा जाही ओकर आत्मा, भटकत हे दूर। चंचुला कथे दाई, त ओकर शिव महापुराण पर्वत में कोन करवही, मोर तो ताकत नहीं, कोई दूसरा युक्ति बता। वो कथा भी सुन डारे, अउ उहाँ पंडाल लगाए के जरूरत मत पड़े, अइसे युक्ति बता। तब माता भवानी कथे, ठीक, एक झन गंधर्व हे, जे शिव पुराण ला पूरा गाना म गाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। एक झन गंधर्व रिहिस, जे पूरा शिव पुराण ला गाना गा गा के सुनाय, ओकर बर पंडाल वंडाल नी लागे। किंजर किंजर के गा गा के शिव महापुराण सुनाय। माता भवानी कथे, "ती चिंता मत कर, मैं बलात हों ओला।" गंधर्व लोक से एक गंधर्व, अउ ओकर नाम तोमुरु। गंधर्व के नाम तोमुरु। नाम में मत जाबे भाई, तोमुरु। ओकर गुण अब्बड़ रिहिस। शिव महापुराण कंठस्थ रिहिस ओला। अब गाना गा गा के पूरा पुराण ला सुनाय। माता भवानी कैलाश में बलइस, तोमरू हाजिर होगे, प्रणाम मैया। कहे, बेटा, एक ठन तोला काम करे लागी। का काम? प्रेत योनि में, पिशाच योनि में जाके बिदुक ब्राह्मण के आत्मा भटकत हे। अब वो ह विंध्याचल पर्वत में रथे, डोंगरी में। त ये ते उहाँ जा, अउ ओला गाना गा गा के शिव महापुराण ला सुना, ओकर परेत आत्मा ला। अउ शिव महापुराण के कथा ल सुनही, तहन वो मुक्ति पा जाही। बोलो शंकर भगवान की जय हो। त वो गाना गवैया, भजन गवैया कहाय वो, आघू म बइठी त सुनही गा, तुमन बइठे हो त सुनत हो नी। अउ भूत परेत ह एके जगह नी बइठे सके, वो तो हवा हे वो, आय? गंधर्व तोमरू कथे, बइठे ते मन ल मैं सुनाथों, त ओला कइसे बइठारहूं, वो तो हवा हे, परेत हे। एती करबे, तेती जाही, ओती करबे, त कइसे करहूं? तब माता भवानी किहिस, जिहां रथे डोंगरी में, तेला मंत्र शुद्धि के द्वारा बांध देबे। वो परेत ला बांध के बइठारबे पहिली, तहन वो एती ओती नी जाय। हाँ, बंधन छंदन कथे नी, बइगई गुनियई वाला मन वो, घर ला बांध दे, रूख ला बांध दे, त सबके बंधन छंदन हे। बोलो भागवत भगवान की जय हो। आज तोमरू के जीवन ला मुक्त करे बर, मुक्ति प्रदान करे बर चंचुला माता भवानी ला निवेदन करे हे। अउ माता भवानी उही गंधर्व तोमरू ल बुला के पूरा शिव महापुराण के कथा ला श्रवण पान कराए के आदेश कर दिस। चंचुला कहे लगे, दाई, जब ये मोर पति ने रथे तिकर जात हे, त महूं जातेंव का, मोल छुट्टी दे देते। जब तक के ओल मुक्ति नी मिलही, मैं इहां रहूं त मोर मन व्याकुल रही। ये कथा कहइया सन महूं जातेंव, मोला छुट्टी दे दे। तब माता भवानी कथे, जा, तोर मन में वइसे भाव हे पति के प्रति सच्चा, ओकर मुक्ति बर जतन करत हस, ले तहूँ जा बेटी, तोर काम पूरा होही, कैलाश आ जाबे तें। बोलो शंकर भगवान की जय हो। अब पहुंचिन, हाँ, अब पहुंचिन जगह विंध्याचल पर्वत। अब ओला विचार करे गंधर्व तुम्बुरु, कते खोर्रा में हे, कते कर हे, कहाँ निवास करे, हवा रूप हे, प्रेत योनि हवा रूप, नजर नहीं आत। आसन मार के बइठिस तुम्बुरु महाराज। बोलो शंकर भगवान की जय हो। अब भोलेनाथ के नाम जपिस। अब भोलेनाथ ल कथे, तोर ले बड़े बइगा अउ दुनिया में नहीं। जतका बइगा हे, उंकर गुरु कोन हे? भोले बाबा। ओला जगत गुरु कथे, तेकर सब चेला हे। वो सीखे रथे ते मन, वो फूकत फाकत फू फा करत हे, बंधन, सब एकर चेला हे। अउ सबले बड़े गुरु कोन हे? सबले बड़े बइगा, देवों के देव महादेव भोलेनाथ। बस भोलेनाथ के मंत्र उच्चारण करिस। अब भोलेनाथ के मंत्र उच्चारण करते प्रेत गर्जना करे लगे। बोलो शंकर भगवान की जय हो। उही पर्वत में जान गे तुम्बुरु, इहें निवास। त वो प्रेत ला बांधिस। कथा सुनाना हे त एक जगह बइठारे लागही, तब तो कोनो सुनही। ते अइसे रेंगत रबे त कथा सुने सकबे का? तोला समझ आही का? नहीं आय। जइसे धुंधकारी ला बांस में राखिन, बांस ला काबर बांधथे भागवत में? प्रेत हा इसने रोक कबे त नी रुक सके, वो हवा हे। तब प्रेत हा भीतरी में गिस, धुंधकारी के आत्मा सात गांठ के बांस में अंदर बइठे, चारों दहन छेका, त तो हवा रुकही। प्रेत मतलब हवा रूप, अब हवा ल रोकना हे, एक जगह स्थिर। त अगल बगल ल बांधे लागही नहीं, त तो रुकही, हैं? शिव मंत्र जाप करिस अउ प्रेत ल बांध दिस मंत्र आवाहन में। बोलो शंकर भगवान जय हो। अउ गंधर्वराज तुम्बुरु शिव महापुराण के कथा चालू करिस भजन के माध्यम से। हाँ, ताली बजा के थोड़ा भजन करो। हरे रामा रामा राम, हरे राम राम। हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। हरे रामा राम राम, हरे राम राम। हरे रामा रामा राम, हरे राम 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 राम राम। बोलो शंकर भगवान की जय हो। जब शिव महापुराण के कथा सुनिस, प्रेत योनि से मुक्त होके का बन गे? छक छक ले सुंदर राजकुमार बन गे। उही प्रेत हा भटकत रहिस ते आत्मा हा परमात्मा के कृपा से, शिव महापुराण के कथा से प्रेत योनि से मुक्त होइस अउ प्रगट होगे संवत। लक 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 सुंदर, किरीट कुंडल मुकुट, हाँ, राजा महाराजा से कांतिमय पुरुष प्रगट होगे, मुक्त होगे, मुक्ति पागे। शिव धाम से विमान आगे। बोलो शंकर भगवान की जय हो। शिव पुराण से मुक्त होए के बाद शिव के पास पहुंच जाबे। बोलो शंकर भगवान की जय हो। ये शिव पुराण के महत्व पक्का हे। शिव भक्ति पाते पाते यदि तोर मुक्ति हो गे, त ते अंते तंते नी जास, ते स्वर्ग नी जास, न ते नरक नी जास, कोनो लोक नी जास, सीधा शंकर भगवान अपन कर राखी कैलाश बइठे हे। तुम्बुरु गंधर्व ते देखिस, एक सुंदर पुरुष प्रकट होइस, तो कैलाशपुरी से विमान आइस, जेमे तुम्बुरु ल बइठार के लेगिन। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ उही में चंचुला बइठिस, अउ उही में ओकर पति बइठिस। मरे के बाद फेर मिलन, देख, नी ते मरे के बाद ते कहाँ अउ मैं कहाँ, लेकिन मुक्ति होगे त इंकर मिलन होगे। बोलो शंकर भगवान की जय हो। पति पत्नी कैलाश आइन, अब कैलाश में आइन ना, तो शिव जी अउ पार्वती ओकर आरती उतारिन। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। देख, कर्म सच्चा करिस, अच्छा करिस, भगवान के कथा मन लगा के सुन लिस, ओला मुक्ति मिल गे। भगवान शंकर तोर स्वागत करही, अतका दयालु कृपालु शिव महापुराण। काबर वो खुद शंकर हे पुराण। हाँ, अब भगवान ला निवेदन करे भोले बाबा लो, वो पंडित जी ह, हमर घर घरवाली ला तो माता रानी ह राखे हे, मोला ते राख लेते भोला, मैं कहाँ जाहूँ अउ कोन ला मनाहूँ, मोला ते राख ले, नौकर लगा ले। शंकर भगवान कथे, नौकर के कैटेगरी में ते नी जा सकत भइया, ते शिव महापुराण सुने, तोला नौकर नी बना सके कोई। काबर ते ह शिव महापुराण पूरा सुने ह। जे शिव महापुराण पूरा सुन लिस, ते काकरो मुक्ति पाए के बाद काकरो हुजूरी नी करे। बोलो बस शंकर भगवान की जय हो। त हे पंडित जी, जइसे तोर पत्नी चंचुला पार्वती के सहेली बन के कैलाश में रथे, त ते ह पंडित मोर पार्षद बन जा, अब कैलाश में निवास कर। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। दुनों पत्नी पति, हाँ, दुनों झन परानी शिव पुराण कथा सुनिन। एमन इतना अत्याचारी रिहिन, कभू भक्ति नी करे रिहिन, मार काट लूट खटोट इंकर दिनचर्या, लेकिन शिव महापुराण के कथा ला सुनिन, ततकिच में मुक्ति पाइन अउ शिव धाम ला प्राप्त करिन। चंचुला दासी बन गे, सहेली बन गे अउ बिदुक ब्राह्मण पार्षद बन के भोलेनाथ के कैलाश में समय बिताए लग गे। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। कथा के महत्व, शिव महापुराण के कथा, ओकरे सेती अभी तो लहर चलत हे, शिव जी के लहर चलत हे नी। ये दाई कुछ दिन पहिली ओकर मंदिर में तास वाला मन लपाते, गंजहा भंगहा मन बइठे रहय अउ तास ला खेलत रहय। इहाँ इच मंदिर में देखे हन त। लेकिन अब मन लग गे, काबर भोला के जगह जगह दरबार सज गे। विश्वनाथ भोले बाबा शिव शंभु कैलाशी के।